గోల్కొండ జ్యువెలర్స్ తెలంగాణలో మొట్టమొదటి ఫ్యాక్టరీ అవుట్లెట్ మన కొత్తపేటలో ఫిబ్రవరి 14న గొప్ప శుభారంభం. ఓం శ్రీ సాయినాథాయ నమః. ఓం శ్రీ లక్ష్మీనారాయణాయ నమః. ఓం శ్రీ రామకృష్ణ మారుత్యాదిరూపాయ నమః. ఓం శ్రీ శేషసాయినే నమః. ఓం శ్రీ గోదావరితట శిరడీవాసినే నమః. ఓం శ్రీ భక్తహృదాలయాయ నమః. ఓం సర్వహృద్వాసినే నమః. ఓం శ్రీ భూతవాసాయ నమః. ఓం శ్రీ భూతభవిష్యద్భావవర్ణితాయ నమః. ఓం శ్రీ కాలతీతాయ నమః. ఓం శ్రీ కాలాయ నమః. ఓం శ్రీ కలకలాయ నమః. ఓం శ్రీ కాలదర్పదమనాయ నమః. ఓం శ్రీ మృత్యుంజయాయ నమః. ఓం శ్రీ అమర్తయాయ నమః. ఓం శ్రీ మర్త్యభయప్రదాయ నమః. ఓం శ్రీ జీవధరాయ నమః. ఓం సర్వదారాయ నమః. ఓం శ్రీ భక్తవానసమర్తాయ నమః. ఓం శ్రీ భక్తవనప్రతిజ్ఞాయ నమః. ఓం శ్రీ అన్నవస్త్రదాయ నమః. ఓం శ్రీ ఆరోగ్యక్షేమదాయ నమః. ఓం శ్రీ ధనమాంగళ్యప్రదాయ నమః. ఓం శ్రీ బుద్ధిసిద్ధిప్రదాయ నమః. ఓం శ్రీ పుత్రమిత్రకళత్రబంధుదాయ నమః. ఓం శ్రీ యోగక్షేమవాహాయ నమః. ఓం శ్రీ ఆపద్బాంధవాయ నమః. ఓం శ్రీ మార్గబంధవీ నమః. ఓం శ్రీ భుక్తిముక్తిస్వర్గాపవర్గదాయ నమః. ఓం శ్రీ ప్రియాయ నమః. ఓం శ్రీ ప్రీతివర్ధనాయ నమః. ఓం శ్రీ అంతర్యామినే నమః. ఓం శ్రీ సచ్చితాత్మనే నమః. ఓం శ్రీ నిత్యానందాయ నమః. ఓం శ్రీ పరమసుఖదాయ నమః. ఓం శ్రీ పరమేశ్వరాయ నమః. ఓం శ్రీ పరబ్రహ్మణే నమః. ఓం శ్రీ పరమాత్మనే నమః. ఓం శ్రీ జ్ఞానస్వరూపిణే నమః. ఓం శ్రీ జగత్పిత్రే నమః. ఓం భక్తానాం మాతృదాతృపితామహాయ నమః. ఓం శ్రీ భక్తాభయప్రదాయ నమః.
ॐ श्रीभक्तपराधीनाय नमः। ॐ श्रीभक्तानुग्रहकराय नमः। ॐ श्रीशरणागतवत्सलाय नमः। ॐ श्रीभक्तिशक्तिप्रदाय नमः। ॐ श्रीज्ञानग्राह्यप्रदाय नमः। ॐ श्रीप्रेमप्रदाय नमः। ॐ श्रीसंख्यहृदाय दौर्बलय पापकर्मवासन क्षयकाराय नमः। ॐ श्रीहृदयग्रन्थिभीदाकाय नमः। ॐ श्रीकर्मध्वंसिने नमः। ॐ श्रीशुद्धसत्त्वस्थिताय नमः। ॐ श्रीगुणातीतगुणात्मने नमः। ॐ श्री अनन्तकल्याणगुणाय नमः। ॐ श्री अमितपरक्रमाय नमः। ॐ श्रीजयिने नमः। ॐ श्रीदुर्दार्शाक्षोभ्याय नमः। ॐ श्री अपराजिताय नमः। ॐ श्री त्रिलोकेषु अविघातघाटये नमः। ॐ श्री अक्षयरहिताय नमः। ॐ श्री सर्वशक्तिमूर्तये नमः। ॐ श्री सूरूपसुन्दराय नमः। ॐ श्री सुलोचनाय नमः। ॐ श्री बहुरूपविश्वमूर्तये नमः। ॐ श्री साई अरूपाव्यक्ताय नमः। ॐ श्री अचिन्त्याय नमः। ॐ श्री सूक्ष्माय नमः। ॐ श्री सर्वान्तर्यामिने नमः। ॐ श्री मनोवागतीताय नमः। ॐ श्री प्रेममूर्तये नमः। ॐ श्री सुलभदुर्लभाय नमः। ॐ श्री असहायसहायाय नमः। ॐ श्री अनन्तनाददीनबान्धवे नमः। ॐ श्री सर्वभारभृते नमः। ॐ श्री अकर्माणिककर्मसुकर्मिणे नमः। ॐ श्री पुण्यश्रवणकीर्तनाय नमः। ॐ श्री तीर्थाय नमः। ॐ श्री वासुदेवाय नमः। ॐ श्री सत्तांगताये नमः। ॐ श्री सत्यनारायणाय नमः। ॐ श्री लोकनाथाय नमः। ॐ श्री पावननागाय नमः। ॐ अमृतांसवे नमः। ॐ श्री भास्करप्रभाय नमः। ॐ श्री ब्रह्मचार्यतपश्चर्यादिसुव्रताय नमः।
ॐ श्री सत्यधर्मपरायणाय नमः। ॐ श्री सिद्धेश्वराय नमः। ॐ श्री सिद्धसङ्कल्पाय नमः। ॐ श्री योगेश्वराय नमः। ॐ श्री भगवते नमः। ॐ श्री भक्तवत्सलाय नमः। ॐ श्री सत्पुरुषाय नमः। ॐ श्री पुरुषोत्तमाय नमः। ॐ श्री सत्यतत्त्वबोधकाय नमः। ॐ श्री कामादिशत्रुध्वंसिने नमः। ॐ श्री अभिदानन्दामभवप्रदाय नमः। ॐ श्री समसर्वमाथसम्मातयाय नमः। ॐ श्री दक्षिणामूर्तये नमः। ॐ श्री वेङ्कटेशरमणाय नमः। ॐ श्री अद्भुतानन्दचरायाय नमः। ॐ श्री प्रपन्नर्तिहराय नमः। ॐ श्री संसारसर्वदुःखक्षयाकराय नमः। ॐ श्री सर्ववित्सर्वतोमुखाय नमः। ॐ श्री सर्वान्तर्भविस्थिताय नमः। ॐ श्री सर्वमङ्गलकराय नमः। ॐ श्री सर्वाभीष्टप्रदाय नमः। ॐ श्री संसारसन्मार्गस्थापनाय नमः। ॐ श्री समर्थसद्गुरु साईनाथाय नमः। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। ॐ श्री साईनाथाय नमः। ॐ श्री लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्री रामकृष्णमारुत्यादिरूपाय नमः। ॐ श्री शेषसायिने नमः। ॐ श्री गोदावरीतटशिरडीवासिने नमः। ॐ श्री भक्तहृदालयाय नमः। ॐ सर्वहृद्वासिने नमः। ॐ श्री भूतवासाय नमः। ॐ श्री भूतभविष्यद्भाववर्णिताय नमः। ॐ श्री कालतीताय नमः। ॐ श्री कालाय नमः। ॐ श्री कलकलाय नमः। ॐ श्री कालदर्पदमनाय नमः। ॐ श्री मृत्युञ्जयाय नमः। ॐ श्री अमर्त्याय नमः। ॐ श्री मर्त्यभयप्रदाय नमः। ॐ श्री जीवधराय नमः। ॐ
सर्वदाराय नमः। ॐ श्री भक्तवानसमर्ताय नमः। ॐ श्री भक्तवनप्रतिज्ञाय नमः। ॐ श्री अन्नवस्त्रदाय नमः। ॐ श्री आरोग्यक्षेमदाय नमः। ॐ श्री धनमाङ्गल्यप्रदाय नमः। ॐ श्री बुद्धिसिद्धिप्रदाय नमः। ॐ श्री पुत्रमित्रकळत्रबन्धुदाय नमः। ॐ श्री योगक्षेमवाहाय नमः। ॐ श्री आपद्बान्धवाय नमः। ॐ श्री मार्गबन्धवे नमः। ॐ श्री भुक्तिमुक्तिस्वर्गापवर्गदाय नमः। ॐ श्री प्रियाय नमः। ॐ श्री प्रीतिवर्धनाय नमः। ॐ श्री अन्तर्यामिने नमः। ॐ श्री सच्चिदात्मने नमः। ॐ श्री नित्यानन्दाय नमः। ॐ श्री परमसुखदाय नमः। ॐ श्री परमेश्वराय नमः। ॐ श्री परब्रह्मणे नमः। ॐ श्री परमात्मने नमः। ॐ श्री ज्ञानस्वरूपिणे नमः। ॐ श्री जगत्पित्रे नमः। ॐ भक्तानां मातृदातृपितामहाय नमः। ॐ श्री भक्ताभयप्रदाय नमः। ॐ श्री भक्तपराधीनाय नमः। ॐ श्री भक्तानुग्रहकराय नमः। ॐ श्री शरणागतवत्सलाय नमः। ॐ श्री भक्तिशक्तिप्रदाय नमः। ॐ श्री ज्ञानग्राह्यप्रदाय नमः। ॐ श्री प्रेमप्रदाय नमः। ॐ श्री संख्यहृदाय दौर्बलय पापकर्मवासन क्षयकाराय नमः। ॐ श्री हृदयग्रन्थिभेदकाय नमः। ॐ श्री कर्मध्वंसिने नमः। ॐ श्री शुद्धसत्त्वस्थिताय नमः। ॐ श्री गुणातीतगुणात्मने नमः। ॐ श्री अनन्तकल्याणगुणाय नमः। ॐ श्री अमितपरक्रमाय नमः। ॐ श्री जैने नमः। ॐ श्री दुर्दार्शाक्षोभ्याय नमः। ॐ श्री अपराजिताय नमः। ॐ श्री त्रिलोकेषु अविघातघाटये नमः। ॐ श्री अक्षयरहिताय नमः।
ॐ श्री सर्वशक्तिमूर्तये नमः। ॐ श्री सूरूपसुन्दराय नमः। ॐ श्री सुलोचनाय नमः। ॐ श्री बहुरूपविश्वमूर्तये नमः। ॐ श्री साई अरूपाव्यक्ताय नमः। ॐ श्री अचिन्त्याय नमः। ॐ श्री सूक्ष्माय नमः। ॐ श्री सर्वान्तर्यामिने नमः। ॐ श्री मनोवागतीताय नमः। ॐ श्री प्रेममूर्तये नमः। ॐ श्री सुलभदुर्लभाय नमः। ॐ श्री असहायसहायाय नमः। ॐ श्री अनन्तनाददीनबान्धवे नमः। ॐ श्री सर्वभारभृते नमः। ॐ श्री अकर्माणिककर्मसुकर्मिणे नमः। ॐ श्री पुण्यश्रवणकीर्तनाय नमः। ॐ श्री तीर्थाय नमः। ॐ श्री वासुदेवाय नमः। ॐ श्री सत्तांगताये नमः। ॐ श्री सत्यनारायणाय नमः। ॐ श्री लोकनाथाय नमः। ॐ श्री पावननागाय नमः। ॐ अमृतांसवे नमः। ॐ श्री भास्करप्रभाय नमः। ॐ श्री ब्रह्मचार्यतपश्चर्यादिसुव्रताय नमः। ॐ श्री सत्यधर्मपरायणाय नमः। ॐ श्री सिद्धेश्वराय नमः। ॐ श्री सिद्धसंकल्पाय नमः। ॐ श्री योगेश्वराय नमः। ॐ श्री भगवते नमः। ॐ श्री भक्तवत्सलाय नमः। ॐ श्री सत्पुरुषाय नमः। ॐ श्री पुरुषोत्तमाय नमः। ॐ श्री सत्यतत्त्वबोधकाय नमः। ॐ श्री कामादिशत्रुध्वंसिने नमः। ॐ श्री अभिदानन्दामभवप्रदाय नमः। ॐ श्री समसर्वमाथसम्मातयाय नमः। ॐ श्री दक्षिणामूर्तये नमः। ॐ श्री वेङ्कटेशरमणाय नमः। ॐ श्री अद्भुतानन्दचरायाय नमः। ॐ श्री प्रपन्नर्तिहराय नमः। ॐ श्री संसारसर्वदुःखक्षयाकराय नमः। ॐ श्री सर्ववित्
सर्वतोमुखाय नमः। ॐ श्री सर्वान्तर्भविस्थिताय नमः। ॐ श्री सर्वमङ्गलकराय नमः। ॐ श्री सर्वाभीष्टप्रदाय नमः। ॐ श्री संसारसंमार्गस्थापनाय नमः। ॐ श्री समर्थ सद्गुरु साईनाथाय नमः। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय।